जनता पार्टी अख्ख्या सबंध देशभर आपला स्थापना दिन साजरो करतात। 6 एप्रिल 1980 सालान भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि पहिले लोकसभेन जवळजवळ 4 खासदार लोकसभेत निवडून गेले आणि थंयसून जी भारतीय जनता पार्टीची उदरगतीची सुरुवात झाली त्या आयज एक व्हडलो वटवृक्ष जाल्लो आसा। त्या वटवृक्षाचे अशें हे आसा की आमचो जो भारतीय जनता पक्ष हो आख्ख्या जगातलो सगळ्यात मोठो पक्ष म्हणून आयज वळखलो वयतात। जवळजवळ 11,000 कोटी या पार्टीचे सदस्य आसात संपूर्ण देशभर आणि जवळजवळ 18 देशांनी स्टेटींनी भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षांचे सरकार आसा देशांत। आणि आयज जेन्ना आमी भारतीय जनता पार्टी म्हणटा, भारतीय जनता पार्टी म्हणजे विकास, जो विकास काँग्रेसीन 70 वर्सां करूंक नासलो तो भारतीय जनता पार्टी ज्या ज्या स्टेटींनी सरकार स्थापन केले त्या स्टेटींनी विकासाची जी गंगा व्हांवपाक जाय ती सुरवात झाली। रस्ते म्हणा एक नॅशनल हायवे असले जे अटल बिहारी वाजपेयीन जी सुरवात केली, जे जवळ आयज आमचो भारतीय जनता पक्षाचे सरकार जवळजवळ दिसाक 30,000 किलोमीटर जवळजवळ रस्ते करतात। आयज भारतीय जनता पार्टी स्थापन जावन 41 वर्सां पूर्ण जाली आणि आयज आख्खे इंडियेक आमी हो दीस मनयता। हो दीस मनयता आसतना जेन्ना भारतीय जनता पार्टी स्थापन जाली आणि आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे नेतृत्व घेतले तेन्नासान आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमच्या देशाची उदरगत जायत गेली। मोठी मोठी कार्य आमच्या पंतप्रधान केल्ले आसा। 370 काश्मीर, 3 तलाक, राम मंदिर अशी मोठी जे कार्य जे करपाक जाय आसले ते पंतप्रधानान केल्ले आसा। हेचे पयलीं सरकारान जे सरकार आमचे राज्य चलयतालो ते फक्त चलयत गेले, जे देशाची उदरगत करपाक जाय आसली करूंक नासली। पूण आमची भारतीय जनता पार्टी जेन्ना या देशाचे राज्य चलोवपाक लागली तेन्ना मोठे कार्य करपाक लागली। आज भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसाचे सगळ्यांक उनवणीत परबी सगळ्या कार्यकर्त्यांक शुभेच्छा दिता। भारतीय जनता पक्ष हो 1980 सालान स्थापन जालो। तेन्नाचे फाउंडर श्री अटल बिहारी वाजपेयीजी, लालकृष्ण अडवाणीजी, मुरली मनोहर जोशी आणि असे कितकेशे थोर नेते लिडर्स तेंच्यांनी आमकां मार्गदर्शन केले आणि हो वटवृक्ष पार्टीचो हो असोच फुडें वरात आयज देशांत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहा। सगळ्यांक समान असो न्याय मेळटा। सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या धोरणाचेर भारतीय जनता पक्षाचे सरकार केंद्रान आसा। पंचायत पर्यंत तशेंच म्युनिसिपालिटी म्हणत, जर इतर असेंब्ली म्हणत, लोकसभा, राज्यसभा हांगा सगळीकडे भारतीय जनता पक्षाचे कितकेशेच खासदार आसा, आमदार आसा। सगळ्या पक्ष देशभरान भारतीय जनता पक्षाचे सरकार चल्लेलो आहा आणि हितून बऱ्यापैकी सगळ्यांक फुडें व्हरपाचे कार्य हे भारतीय जनता पक्ष आणि हो देश हो प्रगतशील देश एक विश्वगुरू म्हणून आमचो देश आयज प्रसिद्ध आहा। ह्या कोरोनाच्या काळान म्हणत हे आत्मनिर्भर भारताचे अंतर्गत हे वॅक्सिनाचे उत्पादन आमच्या भारतान जाल्ले आहा। हेचे नेतृत्व करपी आमचो श्री नरेंद्र मोदीजी देशाचो प्रधानमंत्री, हेका फुल क्रेडिट वयता।